नमस्ते। अज्ज डोगरी मान्यता ध्याड़ा ऐ। तुसें सारें गी मतियां मतियां मुबारखां। अज्ज दा दिन हर जगह पर मना दे न लोक, मनाना बी चाहिदा, साढ़ा फर्ज बनदा ऐ। और खास करियै डोगरे जित्थै जित्थै बी हैन, इस जम्मू कोला बाहर दूई स्टेटें च जां फिर विदेशें च जेह्ड़े बैठे दे न, अज्ज उं'दा फर्ज बनदा अज्ज दे ध्याड़े गी मनाया जा। मठेआइयां बंडो, ढोल बी बजाओ, हर तरीके कन्नै जि'यां तुस मनाना चांह्दे ओ मनाओ। अज्ज अटल ते डोगरी, जि'यां में तुं'दे नै कल गल्ल कीती ही कि स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी हुंदा जम्मू कश्मीर कन्नै किन्ना हिरख हा, खास करियै जम्मू कन्नै किन्ना हा। जेह्ड़ियां उ'नें कविता लिखियां, जो उं'दा लेखनी ही, ओह्दे चा कुछ कविताएं गी जम्मू दे जेह्ड़े इक भाजपा दे लीडर ते कन्नै वकील चंद्रमोहन शर्मा होरें डोगरी च अनुवाद कीते दा बड़ा अच्छा, ओह् असें तुसें गी कल सनाई ही। अज्ज उस्सै लड़ी च अस दूई कविता उं'दी सनागे डोगरी च, जेह्ड़ी उ'नें अनुवाद कीती दी ऐ। अटल ते डोगरी च अज्ज श्रद्धांजलि इ'यै डोगरी ध्याड़े पर प्रधानमंत्री होरें स्वर्गीय, ते कन्नै ओह् लोक जि'नें 1953 दे अंदोलन च अपनी जान दित्ती। साथियो, एह् कविता ऐ जम्मू दी पुकार। 1953 दे अंदोलन दे टाइम पर एह् कविता अटल बिहारी वाजपेयी होरें लिखी। तुस आपूं स्हाब लाई लैओ किन्ने साल पैह्लें लिखेआ उ'नें, ते किन्ने साल उ'नेंगी उस टाइम पर लग्गेआ हा कि जम्मू जेह्ड़ा ऐ ओह्दे च केह् होआ दा, जम्मू गी कि'यां इग्नोर कीता जा दा ऐ। अज्ज साढ़े लोकें आस्तै फखर दी गल्ल होनी चाहिदी कि स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी हुंदा जेह्ड़ा उसलै विजन हा जम्मू गी लेइयै, ओह्दा डोगरी अनुवाद जेह्ड़ा ऐ चंद्रमोहन होरें कीते दा, ते में ओह् तुं'दे अग्गें पेश करन लगा। में चाह्न्नां तुस सारे लोक इसी लाइक करेओ, अपने कमेंट्स बी करेओ कि एह् कविता कनेही लग्गी। एह् जम्मू दे लोकें दा एह् दर्द हा जेह्ड़ा उ'नें अपनी कलमा राहीं लिखेआ। अत्याचारी अज्ज परतियै ललकारा करदा, अन्यायी अपना दमन दुधारा चला करदा, अक्खियें अग्गुआं सच्च मटोआ जा करदा, भारत माता दा सीस कटोंदा जा करदा। केह् फ्ही देशा दे टोटे च बंडोई जाग? केह् फ्ही देश टोटे च बंडोई जाग? केह् सभनें दा लहू पानी होई जाग? कदूं तक्कर राक्षसें दी माया गी चलन देगे? कदूं तोड़ी भस्मासुर अस छलन देगे? कदूं तोड़ी जम्मू गी जलन देगे? कदूं तोड़ी जुल्में दा नशा ढलन देगे? कदूं तोड़ी असें जरनियां डांगां ते गोलियां? कदूं तोड़ी खेढन दुश्मन रत्तू दियां होलियां? प्रहलाद परीक्षा दी घड़ी आई, प्रहलाद परीक्षा दी घड़ी आई, होली भंडावा बनी अब्दुल्ला शाही। माएं भैनें दा अपमान जरना कदूं तोड़ी? भोले पांडवें चुप रौह्ना कदूं तोड़ी? आखर चुप रौह्ने दे बी कोई सीमा होंदी ऐ, ते समुंदरें दी छाती अंदर बी चंगेड़ी सौंदी ऐ। मलयालन दी ठंड ब्हा कदें कैह्र बनी जंदी ऐ, भोले शिवें दी त्री अक्ख खु'ल्ली तनी जंदी ऐ। जि'नेंगी जन धन कन्नै मोह्, प्राणें नै ममता, जि'नेंगी जन धन कन्नै मोह् ते प्राणें नै ममता, ओह् पिच्छै मुड़ी जाओ, हून युद्ध दा पंचजन्य। जेह्ड़े डरदे न अपने हक्क आस्तै, ओह् पिच्छै मुड़ी जान। जि'नेंगी एह् डर ऐ कि अस मरी जागे, ओह् इस केह्ड़े युद्ध बिच नेईं औन, ओह् पिच्छे हटी जान। अग्गें लिखदे न कि जेह्ड़े युद्ध थमां पिछड़ी जिद्द करी नस्सा दे, युद्धें दा नगाड़ा सुनियै जिंदे मन कंबा दे, दूर रौह्न ओह् चूड़ियां पाइयै घरा दे अंदर बस्सन। दूर रौह्न चूड़ियां पाइयै ओह् घरा दे अंदर बस्सन। थू थू करन मावां भैनां लानतां कस्सन। मान सिंहै दे पुत्तर पोतरेओ, अग्गें ते आओ, परतियै अपने गै घर आपूं अग्ग सलगाओ। पर अन्याय दी सदा नेईं रौह्नी लंका, ते औने आह्ली पीढ़ी दा सोआल होना त्रिक्खा। पुत्तरें दे जींदे माऊ दा कटोई जा मत्था, पुत्तरें दे जींदे माऊ दा कटोई जा मत्था। सुना रदे चुप्प रेहियां न्याय दी कथा। हून रत्तू ने लिखियै क्हानी नमीं बनानी ऐ, ते बलिदानें दी बत्ता पर गैं अग्गै बधानी ऐ। आओ टोटे टोटे होए दे भारत दे बासी आओ, कश्मीर बलांदा सोह्ड़ी दुआसी आओ। शंकर जी दा मठ कलन ते काब्या जगा करदा, जम्मू दा कण कण त्राही त्राही करला करदा। लैओ सुनो शहीदें दी पुकार आवा करदी, अत्याचारी सरकार हून घबरा करदी। उजड़े सुहागें दी लाली तुसें गी बला करदी, अद्ध जली चखाएं दी लूस तुसें गी जगा करदी। अस्थियां शहीदें दियां रौंह्दियां आले, अस्थियां शहीदें दियां रौंह्दियां आले, सब किश लटाई देओ बेदी पर जाने आले। जेलें दियें उच्चियें कंधें दा गै एह् सादा, कमजोर नेईं करी सकदा समझौतें दा बादा। हत्थें च लेइयै प्राण चलो मतवालेओ, छाती च लेइयै अग्ग चलो प्राणें आह्लेओ। जेह्ड़ा पैर बधी जा, अग्गै गै बधाओ, पिच्छे नेईं हटना। बच्चा बच्चा इसी हस्सियै मिटना मरना। केईं ब'रें परैंत अज्ज मरने दा दिन आया ऐ। न्याऽ अन्याऽ बिच फर्क करने दा दिन आया ऐ। फ्ही इक बारी भारत दी किस्मत जागी ऐ। लोक जागे ते लटोई दी असमत जागी ऐ। दिक्खेओ मत दिल्ली दी कीर्ति घटन दिंदे, दिक्खेओ मत दिल्ली दी कीर्ति घटन दिंदे। कण कण पर फ्ही बलि दी छां मत हटन दिंदे। 1953 च एह् कविता जेह्ड़ी ही, उ'नें लिखी ही ते एह्दा जेह्ड़ा डोगरी अनुवाद हा, एह् चंद्रमोहन शर्मा होरें कीता। अज्ज डोगरी दा मानतेआ ध्याड़ा साढ़ा। अज्जै आह्ले दिन डोगरी भाशा अठमें शेड्यूल च आई। उल्लै बी अटल बिहारी वाजपेयी होर प्रधानमंत्री हे। एह् उ'नें जम्मू दी पुकार 1953 च लिखी दी ही। उं'दी केह् सोच ही उल्लै जम्मू गी लेइयै, जेह्ड़ी उल्लै अन्याय इत्थै होआ करदा हा, ओह्दे पर एह् जेह्ड़ियां लाइनां लिखी दियां उ'नें, उ'नेंगी अनुवाद कीता चंद्रमोहन शर्मा होरें, ते असें तुं'दे सामनै अज्ज कीतियां न। ते इस्सै कड़ी च कल इक होर सनागे तुसेंगी कि उं'दियां मती सारी कवितां न जेह्ड़ियां डोगरी च लखोई दियां, पर अज्ज जम्मू दी पुकार सनानी इस करियै जरूरी ही कि डोगरेओ जागो, हून टैम आई गेदा तुं'दा बी, क्योंकि एह् उस टैम पर लखोई ही ते अज्ज बी उ'ऐ घड़े हालात न। जिन्ने चिर तुस इकजुट नेईं होगे ओ, जागगे ओ नेईं, अदूं धोड़ी डोगरी गी सम्मान निं मिलना ते डोगरें गी बी निं मिलना। तुं'दा मता मता धन्नवाद।